हाँ बाबा। ते तो बूढ़ पुरान बा। हाँ। ई बताओ, लहसुन के दाग सब केहू लगे बा कि खाली एगो हमरे लगे बा? नहीं बाबा, लहसुन की दाग तो किसी को भी हो सकती है। हाँ माई, लहसुन के दाग सब केहू रहेला। माई, हम तो हर बेटा नहीं खे, हम जोगी बैराग बा। लाओ माई, भिक्षा लाओ, समय नहीं खे, दोसर द्वार जाए के बा। ठीक है बाबा। ठीक मैं बा। अभी लाती हूँ। लाओ माई, लाओ, लाओ भिक्षा लाओ। हरे या लखा हर जगई बई हो गुरु हो जी, हे माता जी ही दुआरी या हो गुरु जी। हो बाबा, अले बाबा हो पहला हो मोटी अजुद्दीन भी ई कचा जी की। लाओ माई, लाओ, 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 लाओ। अरे अलाख निरंजन, जय बाबा गुरु गोरखनाथ। बहू, मुझे तो भिक्षा क्यों नहीं देने देती? माँ जी, आपको लहसुन की दाग पे विश्वास भी नहीं है? अरे, लहसुन की दाग पे कैसे मैं विश्वास करूं? लहसुन की दाग तो किसी को भी हो सकती है। लहसुन की दाग किसी को हो सकते हैं, तो मेरे पास एक और साबुत है कि मैं आपको दिखा सकती हूँ। क्या एक और सबूत है? हाँ। क्या है वो साबुत? क्या तू दिखाना चाहती है? मैं यही दिखाना चाहती हूँ कि आप अपने बेटे को जमीन पे लेटा के और सात पल्ला ढक के आप अपने स्तन के दूध गाड़िए। उसके मुंह में चल जाएंगे तो वो आपके बेटे होंगे, नहीं जाएंगे तो नहीं होंगे। क्या? हाँ माँ जी। इस जोगी को इस जगह सुलाकर, हाँ। उसके मुख पे सात पल्ले कपड़े रखकर अगर मैं स्तन की दूध गारूंगी, उनके मुंह में चले गए तो मेरा बेटा होगा, अगर नहीं गई तो कोई नहीं होगा। हाँ माँ जी। हे भगवान, अरे सिपाही। ई बुढ़िया ने मरे छै, ने मरला साथे जाइ छै, हे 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 हे, एको दा सुर हम नहीं कहने छै बेसुर आई। अरे, देखो ना, ये क्या बोल रही है। की बोलले? ये बोल रही है कि जोगी को सुलाकर उसके मुख पे सात पल्ले कपड़े रखकर आप स्तन की दूध गाड़िए, उनके मुंह में चले गए तो आपका बेटा होगा और नहीं गए तो कोई नहीं होगा। ये तो बड़ो जुल्म बात के बोल रहा हूँ। ये हे, हे, हे। ओ तोरी मामरा भौजी, ये बुढ़िया दे धरम धरम दरलो जी गे मसी भौजी और हिम जाके खाली कोई आइसक्रीम मर्दबास खा। अरे अरे करियाठो। भौजी, एक चुम्मा में एक एक आइसक्रीम भौजी। चुप। वो आई बगल लागलो छो डुठो छो के भौजी। रे करिया, झूठ बोलबे? गे। हाँ, बोल। की कल के देखना? की बोल रहा है? दादी रानी माई के भौजी की कहि लो छी। की बोल रहा है? कहै छै जोगिया के सुताय ते सात पल्ला कपड़ा धड़ी ते मुँह पर। दादी रानी माँ 110 बरस उम्र में स्तन के दूध गाड़ते, स्तन से दूध निकली, जोगिया मुँह में सात पल्ला कपड़ा छेदी चलो जते। किच के बुढ़िया ढेनो गाय हैं? ई बुढ़िया ढेनो गाय केरा दूध कहाँ से दे? अरे कोरिया, माय बहन का बुरकी दूध हो जाए। या कपिल हाँ बसवा खाए छे कि गुंडो खांठो खाए छे? दूध कहाँ से दे बुढ़िया के? अब तोरा खिलेबो तो दूध करिया। 110 बरस उम्र बीती लो ना, बढ़िया हड्डी में कैल्शियम बनले, कैल्शियम बनले, ब्लड नहीं बनले, ब्लड नहीं बनले, दूध होते कहाँ से? अरे, हो छे my बहन के। अब रुखी। हाँ। अच्छा मशीन जो तो सात पल्ला कपड़ा ले गया। जइया। हाँ। जाइ छियो। भौजी, जोगिया के सुताय छियो, सात पल्ला कपड़ा जोगिया मुँह में धड़ै छियो, दादी रानी माँ 110 बरस उम्र में स्थान से दूध करवाए छियो, यदि स्थान से दूध नहीं निकल हाँ, जोगिया मुँह में सात पल्ला कपड़ा छेदी मुँह में दूध नहीं गेल हाँ, एस घड़ो सदा के लिए तलाक दिलवा दो, मंजूर छा? मुझे मंजूर है सिपाही। जिस औरत को पति के लिए सदा के लिए तलाक मंजूर, लगता है इसके बाद में दम है, दाल में कुछ कला है। इसका मतलब त्रिया चलितर वर्षा काल नदी निरंजन नौर विकला हटत रे जोगिया रे। अलख निरंजन, अलख निरंजन, जय बाबा गुरु गोरखनाथ। बोल। अपने आप बजड़ भाई की तरह बजड़ी। रे, ना तो हम बजड़ाइब और ना ते बजाड़ पेबे। तब देखा है बेटा, पप्पू पेलू दही चूड़ा धकेलू कमाल। अच्छा। एक अखेड़ा 17.5 कुश्ती मारे छी। ओ। नेपाल में नाम हमरा छे उतप्पा पहलवान। ओ, तो नेपाल में तोहरे नाम बा कुत्ता पहलवान रे? उतप्पा रे। अरे हाँ हाँ, वही गांव घर घली के कुत्ता पहलवान। बिहार, झारखंड, यूपी में हमरा नाम छे पप्पू पेलू दही चूड़ा धकेलू पहलवान। ओ, ठेलू पहलवान। देखा है बेटा, कहना बजा बोल, अपने आप बजड़ भाई की तरह बजड़ी। ना बजड़ाइब ना ते बजाड़ पेबे। नहीं बजड़ में। ना रे। तब देखा है बेटा, कहना धोबिया पाट एक टंगा मा दाव मारे। अच्छा, ठीक बा, देखा तानी। जय बाबा बजरंग बली। रे छोड़ा, केकरो छो ये बाज रे? केकरो पैंट चिड़े लोड़े? हाँ, बड़ी पता लगी दोनों केकरो छो। ठीक बा, ठीक बा। जय बाबा बजरंग बली। रे, तोरो बोले छो। रे, हमार ना तोहर बोलत। हमरा 2 सालों में केदा बोले छी। कान खोल के सुन ले, के कर बोलत। बड़ी पता लगी जे बेटा, हम कानून नहीं देबे केकरो बोले। अच्छा, ठीक बा, ठीक बा, ध्यान से सुनिए। जय बाबा बजरंग बली। हे, तेरे मम्मी आगू जोर लगबै छै, पाछूस करै छै हूं। पता चल गेल के कर बोलत। हे भौजी, तेरा फुल फरमाशन देले गेलो ठाक बजाना तो समझ लियो। स्वामी जी। यम मला जनानी मर्दना पहलवान के पट्टे। आप लोग सीटीएस में देखेंगे, जनानी मर्दना को लड़ाए जाते हैं बिहार पुलिस को, लेकिन आज हकीकत में देखेगा बाबूपुर में ये दोनों पहलवान लड़ेंगे, जनानी मर्दना। और ये मर्दना पहलवान बॉडी बिल्डर है, ये कुश्ती मारेंगे, एक नंगोटा एक मेडल से सम्मानित करेंगे, ठीक है? हाँ, और ये जनानी पहलवान कुश्ती मारेंगे। भौजी, तहलू चुड़ू पुचड़ के। अगर ये जनानी पहलवान कुश्ती मारेंगे तो मैं एक नंगोटा, एक डन्ना, एक डन्ना डोरी कन्हार भी दिया जाएगा। अरे सिपाही, मैं वो क्या करूँगी? भौजी, पैर ससरता हूँ, खुशबू नहीं डन्ना डोरो में? अरे, तुम ही रख लेना, तुम्हारा ज्यादा न ससरता है। हाँ, हमरे ढेर फटे जी, देखे नहीं जो तंगड़ा पिंडे जी। अच्छा, ठीक है, रख लेना। और ये पहलवान कुश्ती मारेंगे, एक नंगोटा एक मेडल से सम्मानित करेंगे। मैं खरापर का मालिक बोल रहा हूँ, पप्पू पेलू दही चूड़ा धकेलू। और दोनों पहलवान को समझा देते हैं, लड़ाई झगड़ा नहीं होना चाहिए, दंगल कुश्ती है, ठीक है? पहलवान, आप जनानी से लड़ रहे हैं, बॉडी बिल्डर पहलवान है, हट्ठा कट्ठा, ठीक है? जनानी का जो होता है हाथ गोर नाजुक होता है, कमल फूल कर तरह कोमल होता है। जनानी औरत आदि शक्ति भगवती है, वो देखने का चीज है, छुआने का नहीं है, ठीक है? इससे लड़िएगा आप लोग, हाथ गोर नहीं मचोड़िएगा, ठीक है? दोनों को समझा देते हैं। आज जनानी पहलवान आपको भी समझा देते हैं, मर्दाना से लड़ रहे हैं। ई कत्ते माई बहन के देखे छी, नहीं सपरले ना छोड़ी भमोड़ी ले छी, उ सब नहीं होना चाहिए। आरो कत्ते माई बहन के मारा लगे छै, नहीं सपरे छै, पकड़ के लटकी जा, लटका लटकी नहीं, ई नहीं कि पानी फल पकड़ के लटकी गेली, उ सब नहीं, समझियो भौजी, उ सब नहीं, मरिए जेतै चिचियाई, लटका लटकी ना। चलिए, अखाड़ा का शान बढ़ाने के लिए तीन तीन मुर्गी मास्टर को लाए हैं। चलिए भाई, एक पिरपिरान, एक हड्डी तोड़न, एक रोटी फोलन है भाई। चलिए, ढामो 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 ढामो। ढामो ढामो ढामो। ढामो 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 डे, ढामो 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 डे, ढामो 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 डे, ढामो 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 डे। आवने बाबू के बिस्काई गेली। भौजी, तो कौन चीज कर ले भौजी? अरे सिपाही, क्या हुआ तुमको? ए, लगे छौ पुलाव जम दूटा धकिलिया घुसी नहीं लगी। अरे सिपाही। आवने बाबू के कोथी गेली। अरे सिपाही, मैं वो जो पिन लगाई थी ना, पिन खुल गया तो वही तुमको धसा रे। ए, कोथी गेली बाबू के। दर्द भी किया? ए, तब ए, लगे छौ कमजोर भऽ गेलो, हाथ गोर तऽ पोखते ले छौ, केटा बच्चा होलो छै? अरे सिपाही, जब मेरे स्वामी जी मेरे पास ही नहीं रहते तो बच्ची कहाँ से आएंगे? ए, नहीं देखे छै, नौ नौ बच्चा हो जाए। अरे, मैं वैसी लड़की नहीं हूँ, मेरी मम्मी माने। कत्ता बच्चा हो छे रे चा खेतों पे की भागते हैं रे। ए, अबरी बजाड़ी दो। हाँ, मैं बाजार दूंगी। चलो दू टान हर बेर देवे। अरे, वो भी रख लेना। ई ताल पसंद है पहलवान? अरे, ये ताल में मजा नहीं आ रहा है सिपाही। मजा नहीं आ रहा? नहीं। ए भाई, भंगड़ा बजा, भंगड़ा, समझा? भांगड़ा, भांगड़ा है। बल्ले बल्ले है पैंट खुले है, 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 बल्ले बल्ले है पैंट खुले हे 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 हे। जोरे जोगिया जोरे पटका ही भा। ए जनानी बजारी दिल कर जोरे पटका ही भले दा जोगिया। हो तोरी माँ, हो तोरी माँ, झलका लवड़े भंडार को नोरे, भंडार को नोरे, झलका लवड़े, झलका लवड़े। दादी रानी माँ, चलिए, come on, sit down, stand up, come on, discipline. दादी रानी माँ जोगिया के सुताई दिलिए, 7 पल्ला कपड़ा जोगिया मुँह धड़ी दिलिए, समझ लो। ए, इसको इधर घुरा दीजिए, जोगिया को इधर घुराइए। दादी रानी माँ बैठ जाओ, बच्चे लोग, ए, बैठो। दादी रानी माँ जोगिया के सुताई दिलिए, 7 पल्ला कपड़ा जोगिया मुँह धड़ी दिलिए। दादी रानी माँ, तोरा 110 बरस उम्र हो, 110 बरस उम्र में तोरा अपना हड्डी में कभी कैल्शियम नहीं बने छो, कैल्शियम नहीं बने छे, ब्लड नहीं बनले, ब्लड नहीं बनले, दूध होते कहाँ से? आप माँ बेटा के लेकर इसको बड़ा परीक्षा नाप, 110 बरस उम्र में अस्तर का दूध गाड़िए, देखिए अस्तर से दूध निकले छे कि नहीं।